हाँ जी, राम राम सारयां नै। तो भाई, के ढंग है थारा? I hope सारे बढ़िया होगे, सारयां की तैयारी भी जमा बढ़िया चाल रही होगी। अरे भाई, तैयारी नै और बढ़िया करवा दे। हाँ, इब जो भी चीज लेके आऊँ मैं, ट्रिक के माध्यम से लेके आऊँ। तो हरियाणा जीके का एक और पार्ट आपके लिए लेके आऊँ, जो इम्पोर्टेंट इतना है, इम्पोर्टेंट इतना है, अगर जै तुमने यो पार्ट नहीं करया तो थारी सीट में नैया जागी डूब। ठीक है, तो भाई बहुत इम्पोर्टेंट पार्ट है यो। आज हम के करांगे, हरियाणा के जो प्रमुख संग्रहालय और पुस्तकालय है ना, वे याद करांगे, वे भी ट्रिक के माध्यम से। भाई रट्टाफिकेशन करोगे, भूल जाओगे, एग्जाम में थारा कत्ती याद नहीं आवे। अब पर हाँ, जै ट्रिक के माध्यम से याद कर लोगे तो मेरी गारंटी है भाई, फिर थारा सीईटी पाटण तै कोई नहीं रोक सकता, कि तन्ने झरड़ देणी पाट दोगे सीईटी नै तो। और ये एचटेट आले भी देख लियो, क्योंकि एचटेट में भी हरियाणा जीके बूझी जावे है। तो भाई हरियाणा का कोई भी एग्जाम दे रहे हो जिसमें हरियाणा जीके बूझी जावे है, तो उस तै या वीडियो मोस्ट इम्पोर्टेंट है। घणा टाइम ना वेस्ट करते हुए ये अपनी वीडियो पे चलना भाई, आ जाओ रेलगाड़ी लेके नै। तो भाई हमारे जो हरियाणा के संग्रहालय और पुस्तकालय हैं वो करेंगे हम। सबसे पहले देखो, श्री कृष्ण संग्रहालय कहाँ पे है? कुरुक्षेत्र में। श्री कृष्ण संग्रहालय कहाँ पे दे दिया भाई? कुरुक्षेत्र में दे दिया। तो भाई सबनै बेरा है, कृष्ण नै बांसुरी तो यूपी में बजा दी थी और लठ कित बजाया था? कुरुक्षेत्र में। कृष्ण भगवान नै लठ कित बजाया था? कुरुक्षेत्र में। भाई कुरुक्षेत्र में तो महाभारत का युद्ध होया था। तो श्री कृष्ण का अगर जिक्र आ गया तो इसका मतलब श्री कृष्ण भाई हरियाणा में, और हरियाणा में तो मेरे ख्याल तै कित ना हांडे कृष्ण भगवान, सीधे कुरुक्षेत्र में आए थे। तो कृष्ण का संबंध किस तै है भाई? कुरुक्षेत्र तै है। तो कृष्ण संग्रहालय, श्री कृष्ण संग्रहालय कहाँ पे है? कुरुक्षेत्र में। रू ना याद हो तो न्यू भी याद रख लियो, क तै कृष्ण, क तै कुरुक्षेत्र। ठीक है, प्रश्न में तै आंसर छांटण की कोशिश करया करो, ना आता हो जब भी प्रश्न में तै आंसर छांटण की कोशिश करया करो, थारा आंसर कति सटीक बैठेगा। ठीक भाई, तो कृष्ण संग्रहालय, भाई कृष्ण भगवान पूरे हरियाणा में कुरुक्षेत्र में आए थे लड़ाई करवाण तै, महाभारत का युद्ध करवा दिया था, कौरव पांडव बेचारे नै मरवा दिए थे। तो लठ आके कित बजाया था? कुरुक्षेत्र में कृष्ण नै। तो श्री कृष्ण संग्रहालय हो गया कुरुक्षेत्र में, क तै कृष्ण, क तै कुरुक्षेत्र। आगे देखो भाई, पुरातत्व संग्रहालय थानेसर। पुरातत्व संग्रहालय थानेसर। भाई थानेसर सबनै बेरा है कित है? कुरुक्षेत्र में है। ट्रिक याद करवाने की कोई जरूरत नहीं। थानेसर कित है भाई? कुरुक्षेत्र में। कित है थानेसर? कुरुक्षेत्र में है। आगे है गुलजारी लाल नंदा संग्रहालय, यो भी कित है? कुरुक्षेत्र में। गुलजारी लाल नंदा संग्रहालय कित है भाई? कुरुक्षेत्र में। अब इसनै क्यूकर याद करोगे? अब भाई कृष्ण भगवान है, कौरव पांडव का लठ बजवाण लाग रहे हैं, तो भाई के है, अक वे पांडव हैं ना, सॉरी, जो कौरव हैं, वे उन तै गुजारिश करें हैं, हे प्रभु आप म्हारी साइड तै लड़ो। इंगा नै पांडव गुजारिश करण लाग रहे हैं, हे प्रभु आप म्हारी साइड तै लड़ो। ठीक है, तो गुजारिश कृष्ण भगवान तै कित करी थी? कुरुक्षेत्र में। गुजारिश कृष्ण भगवान तै कित करी थी? कुरुक्षेत्र में। तो गुलजारी लाल नंदा संग्रहालय हो गया कुरुक्षेत्र में। गुलजारी लाल नंदा संग्रहालय कहाँ पे हो गया? कुरुक्षेत्र में हो गया। आगे देखो, हस्तलेख संग्रहालय। अरे भाई, गुजारिश भी उए नहीं करते, जमा न्यू हाथां नै जोड़ के जब गुजारिश करण लाग रहे हैं, हे कृष्ण भगवान आप म्हारे साइड तै लड़ो ताकि म्हारी जीत हो। ठीक है, तो देखो सारे एक लाइन में याद करवाऊं भाई, के था यो थानेसर का थारा हो जाओगा। अब कुरुक्षेत्र में थानेसर है, तो भाई यो थानेसर में है, थानेसर का संग्रहालय। तो भाई कृष्ण भगवान तै हाथ जोड़ के गुजारिश की जा रही है कि हे भगवान आप म्हारी साइड तै लड़ो, हे भगवान आप म्हारी साइड तै लड़ो। सबनै बेरा लड़ाई कित हुई थी? कुरुक्षेत्र में हुई थी। ठीक है, तो कौरव पांडव हाथ जोड़ के कृष्ण भगवान तै गुजारिश करण लाग रहे हैं, भगवान जी म्हारी साइड तै लड़ो। तो भाई कौरव पांडव कृष्ण भगवान तै गुजारिश करण लाग रहे हैं हाथ जोड़ के, कृष्ण भगवान तै गुजारिश करण लाग रहे हैं हाथ जोड़ के। कित करण लाग रहे हैं? कुरुक्षेत्र में। क्यों, महाभारत का युद्ध कित होया था? कुरुक्षेत्र में होया भाई। याद भाई ऐसे रिलेट करके याद करना पड़ेगा। ठीक है, ऐसे ट्रिक बनानी पड़ेंगी याद करने खातर। ऊं रट्टाफिकेशन करोगे, पेपर में भूल जाओगे, कति याद नहीं आओगा। मैं बार बार या बात कहूँ, पेपर में बैठोगे सबके दिमाग के ऊपर ते जाओगा, ओ हरियाणा जीके तो कति घोट के पी थी, अरे वे क्वेश्चन कित तै आगे। घर ना आके देखोगे, सारे वे किताब में मिल जाएंगे थमने। अब पर अगर ट्रिक के माध्यम ते याद करोगे ना, आंसर याद नहीं आओगा थारे क्वेश्चन का, पर ट्रिक थारे याद आ जाएगी। इब ज्यूकर गुलजारी लाल नंदा संग्रहालय आ गया, गुलजारी तो एकदम तो थमने के आओगी, गुजारिश करी थी भाई, कृष्ण भगवान तो गुजारिश करी थी। तो गुजारिश करी थी, म्हारी साइड तो लड़ो, म्हारी साइड तो लड़ो। कित करी थी? कुरुक्षेत्र में करी थी। हस्तलेखा थे भाई, हाथ जोड़ जोड़ के गुजारिश करी थी उन्ने। तो ये कित है भाई? कुरुक्षेत्र में। तो इस तरह ते रिलेट करोगे तो थारे इजीली याद हो जाओगा। तो भाई आगे है गुरुकुल पुरातत्व संग्रहालय, कहाँ पे है? झज्जर में। अब याद कैसे रखोगे भाई? जो आजकल के गुरुकुल है ना, कति जर्जर हालत में है। कोई गुरुकुल में अपने बालकां ने पढ़ा के राजी नहीं। क्यों? क्योंकि न्यू लगा लो, उड़े निरा तो गायां का गोबर ठवावे हैं, बालकां एक चोटी रखेंगे इतनी लंबी है, उन्हें न्यू बांध देंगे, अक ईब बैठ के पढ़ो। तो भाई इसी पढ़ाई ने तो आज के टाइम में बिल्कुल नकार दी गई है। आज का टाइम के है? बाल केंद्रित पढ़ाई का है। तो जो लगी, आजा मेरे पास आजा। तो भाई जो यो गुरुकुल है, जो गुरुकुल है, वे बिल्कुल आज के टाइम में जर्जर हालत में है। कोई अपने बच्चा ने गुरुकुल में नहीं भेजता, ठीक है, कोई अपने बच्चा ने गुरुकुल में नहीं भेज रहा है, ठीक है। तो गुरुकुल क्या है भाई? जर्जर हालत में है। तो गुरुकुल पुरातत्व संग्रहालय कहाँ पे हो गया? झज्जर में हो गया। कहाँ पे हो गया? लगी, कहाँ पे लगी है? ओए, बस, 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 हो गया आराम। नीचे जाओ, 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 माँ जी के पास जाओ जल्दी से, माँ जी को दिखा के आओ। तो भाई गुरुकुल जर्जर हालत में है, तो गुरुकुल पुरातत्व संग्रहालय कहाँ पे हो गया? झज्जर में हो गया। उसके बाद देखो पानीपत संग्रहालय कहाँ पे है? पानीपत में। कोई ट्रिक याद करने की जरूरत है नहीं, पानीपत संग्रहालय है तो पानीपत में है। आगे देखो लीलाधर दुखी स्मारक संग्रहालय, ये कहाँ पे है? सिरसा में है। कौन सा? लीलाधर दुखी स्मारक संग्रहालय कहाँ पे है? सिरसा में। तो इसको हम रिलेट करेंगे भाई सिरसा वाले बाबा ते। भाई जब सिरसा वाले बाबा ने जेल हुई तो जो उसकी संगत थी वो क्या होगी थी? दुखी होगी थी। तो संगत दुखी कहाँ पे हुई थी? सिरसा वाले बाबा की। संगत दुखी किसकी हुई थी? सिरसा वाले बाबा की हुई थी। तो इस तरीका ते आप रिलेट करके याद रख सको हो। अगर जेड़ा संग्रहालय में दुखी शब्द आ जावे तो वो कहाँ पे है? सिरसा में। वो कहाँ पे है? सिरसा में है। अरे भाई, वो मंदिर वाली ट्रिक में मैंने जब दुख आया था तो वो कुरुक्षेत्र करवाया था। दुख भंजन मंदिर था, भंजनेश्वर मंदिर था, वो कुरुक्षेत्र में है। वो किस तरह याद करवाया था? अक भाई लड़ाई हुई थी तो सबसे ज्यादा दुखी कहाँ पे हुए थे? कुरुक्षेत्र में हुए थे, मार काट ने देख के। तो वो दुख मंदिर वाला था और यो दुख पुरातत्व संग्रहालय वाला है, ठीक है। तो अगर दुखी है तो संगत दुखी हुई थी किसकी? सिरसा वाले बाबा की, ठीक है। राम रहीम बाबा था ना सिरसा वाला, तो सिरसा वाले बाबा की जो संगत थी वो दुखी हो गई थी जब उसने जेल हुई। तो इस तरह रिलेट करके याद रख सको। लीलाधर दुखी स्मारक संग्रहालय कित है भाई? सिरसा में अपना। आगे देखो जयंती पुरातत्व संग्रहालय, जय ते जयंती, जय ते जींद, जय ते जयंती, जय ते जींद। तो जयंती पुरातत्व संग्रहालय कित है भाई? जींद में है। जय ते जयंती, जय ते जींद। आगे देखो हाली पुस्तकालय, हाली कित है? पानीपत में। या आ गई पुस्तकालय, तो हाली पुस्तकालय कहाँ पे है? पानीपत में है। इब देखो हाली, वो होया करते ना हाली पाली, हाली पाली क्या होया करते? जो खेत में काम करया करते, खेत में बुआई, कढ़ाई, कटाई, पानी देना। तो भाई खेत का सारा काम पानी के जरिए होवे है। जे खेत में पानी ए ना होगा तो फसल नहीं उग पाओगी। तो हाली किस पे डिपेंड होया करते? पानी पे डिपेंड होया करते। अगर खेतां में पानी होगा तो भाई पैदावार अच्छी होएगी और भाई लोग बाग हालियां ने रखेंगे, ठीक है। तो हाली किस ते रिलेट होया करते? पानी ते। तो हाली पुस्तकालय कहाँ पे है? पानीपत में। हाली पाली, वो गाना नहीं है, लागती रे कोनी बहू जमींदार की, फिर वा के कहवै है, हाली पाली कोनी वो सै ठाडा जमींदार। तो हाली पाली के होया करते, जो जमींदार लोग होया करते वो खेतां में पाली राख्या करते, हाली पाली राख्या करते अपने, मतलब खेतां में काम करवाण खातर, भाई पाणी देवा दिया, गेहूं कटाई करवा दी, बुआई करवा दी। तो वे हाली जो होया करते पाणी पे डिपेंड होया करते, खेतां में पाणी होगा जब फसल होगी, जब हाली रखे जांगे। तो ऐसे रिलेट कर सको। आगे है भगवान परशुराम पुस्तकालय। भगवान परशुराम पुस्तकालय कित है भाई? रेवाड़ी में। कित है? रेवाड़ी में। रेवाड़ी हम हमेशा किस तै रिलेट करां हां? रेवड़ी तै रिलेट करां हां। ठीक है, तो जो भगवान परशुराम है उननै भी के पसंद है भाई? रेवड़ी पसंद है। ठीक है, भगवान परशुराम नै भी के पसंद है? रेवड़ी पसंद है। हनुमान मंदिर में भी हमने के करया था, अक हनुमान जी महाराज ने घंटा बजा कर रेवड़ी मांगी थी हनुमान तै। तो घंटेश्वर मंदिर और हनुमान मंदिर दोनों किस में हो गए थे? अपने रेवाड़ी में हो गए थे। तो यहाँ पे इसमें संग्रहालय पुस्तकालय वाले में क्या है, जो भगवान परशुराम पुस्तकालय है वो भी कहाँ पे है? रेवाड़ी में। इसका मतलब जो भगवान परशुराम है वो भी रेवड़ी पसंद करे हैं। उसके आगे है गुरु जम्भेश्वर पुस्तकालय, कित है? हिसार में। गुरु जम्भेश्वर विश्वविद्यालय भी कहाँ पे है? हिसार में। गुरु जम्भेश्वर अनुसंधान केंद्र भी, सॉरी, अनुसंधान केंद्र नहीं, वो पता नहीं, एक दूसरा केंद्र है, वो भी कहाँ पे है भाई? वो भी हिसार में है। तो गुरु जम्भेश्वर का अगर नाम आ गया ना, तो आंख बंद करके हिसार लगा दियो। गुरु जम्भेश्वर से रिलेटेड जो जो भी चीज है, वे सारी कहाँ पे है? हिसार में है। ठीक भाई, तो ये थी अपनी संग्रहालय और पुस्तकालय की ट्रिक। तो भाई कमेंट करके पक्का बताइयो ट्रिक कैसी लगी। अगर यहाँ तक आए हो तो प्यारे प्यारे कमेंट पक्का करना, क्योंकि आप सबके कमेंट पढ़ के बहुत अच्छा लगा है, बहुत मोटिवेशन मिला है। तो भाई प्यारे प्यारे कमेंट करते रहा करो और वीडियो को लाइक और शेयर कर दियो, और अगर चैनल पे नए आए हो तो चैनल को सब्सक्राइब पक्का कर देना। Thank you भाई। जय भारत, जय हरियाणा।